छत्तीसगढ़ के जनसंख्या म अन्य पिछड़ा वर्ग अउ आर्थिक रूप से कमजोर व्यक्ति मन के करे गइस सर्वेक्षण। प्रदेश म ओबीसी मन के जनसंख्या 1.18 करोड़ से ज्यादा, 10 लाख ले ज्यादा आर्थिक रूप से कमजोर। मनरेगा मजदूर मन के मजदूरी बढ़ाए जाए म विपक्ष के नेता धरमलाल कौशिक प्रधानमंत्री के जताइस आभार। केंद्र के मोदी सरकार ल धरमलाल बताइस किसान, मजदूर अउ गरीब के बारे म सोचने वाला सरकार। सीएम द्वारा लेहे जावत विभाग मन के समीक्षा बैठक म धरमलाल कसे हे तंज। समीक्षा बैठक ल बताइस महज दिखावा। कहिस, कांग्रेस सरकार के 3 साल म खुल गहे कलई। युवा मोर्चा के स्थायी बड़का आंदोलन करके कृत्य ल करही उजागर। भिलाई सुपेला के एक टॉकीज ऊपर धर्मांतरण ल लेके दुष्प्रचार करे के लगे हे आरोप। विश्व हिंदू परिषद अउ बजरंग दल के सैकड़ों कार्यकर्ता टॉकीज के करिन घेराव। मैनेजर ह मांगिस माफी। टॉकीज म इंटरवल के दौरान कोई विशेष धर्म के करे जावत रहिस प्रचार प्रसार। गांजा तस्करी बर छत्तीसगढ़ बनत जावत हे कॉरिडोर। ड्रग्स माफिया तस्करी बर अपनावत हे नवा नवा हथकंडा। गौरेला पेंड्रा मरवाही जिला म दुर्ग ले प्रयागराज जावत बस ले पुलिस ह 20 किलो गांजा करिस बरामद। चालक अउ कंडक्टर होइस फरार। बिलासपुर म तेज रफ्तार ट्रेलर अउ कैप्सूल म होइस जबरदस्त टक्कर। ट्रेलर चालक गाड़ी ले कूद के बचाइस अपन जान, जबकि कैप्सूल चालक के हालत हे गंभीर। रायपुर बिलासपुर हाईवे म होइस हादसा। राजधानी के पंडरी थाना परिसर म जब्त गाड़ी म लगिस भीषण आगी। सैकड़ों गाड़ी जल के होइस राख। आगजनी के कारण बताए जावत हे अज्ञात। आगी बुझाए म जुटिन थाना स्टाफ समेत दमकल कर्मी। बिलासपुर म साइबर ठग ह हाईकोर्ट के महिला कर्मी से 4 लाख ले जादा के करिस ठगी। लकी कस्टमर चुने जाए अउ 25 लाख रुपया इनाम देहे के झांसा दे के रुपया के करे रहिस मांग। लालच म आके महिला ह किस्त म दिहिस रुपया। अब पुलिस ले करिस शिकायत। राजस्थान कति ले अवइया गरम हवा के कारण तेज गर्मी के चपेट म आइस छत्तीसगढ़ के बड़का हिस्सा। राजधानी के अलावा दुर्ग, राजनांदगांव अउ बिलासपुर समेत बड़े इलाका म दोपहर म लू जइसे हे हालात। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।